भगवान उवाच तार शरीर प्राण रंधे विष्णु पशिले जोग बंधे सर्वत्र अन्वेषण कला पुत्रापि हरि न पाइला हरिर तुले बात कला अंते से वैकुंठकु गला तार तनय प्रहलाद तो पिता ताहार दयाद विष्णु भक्त महाशय देवदानवे से अजेय ताहार वंशे तु ही जात स्वभावे अटु भाग्यवंत तिनि भुवने तुजे राजा सर्वे करन्ति पाद पूजा एणु तोहर हस्ते तुही निवास अर्थे किछि भूमि मोहर पादे पाद तिनि मापिण दिय हे मेदिनी तारा तनय मोर नाही केवल वास्तु मुई छई ए भूमि दान दिय मते जे मते रही विनिश्चिते बळी बामन वाक्य शुणी हसी कहई मने गुणी बळी उवाच भोबि प्रसुण मो उत्तर तुअटु बालक शरीर वृद्धर प्राय कथा कहू विचारे बालक तू नहु मुहि त्रिलोके एक राजा सर्वे करन्ति पाद पूजा त्रिपाद भूमि मागु मते ए दान देवी मुखे मते लोके करिबे उपहास ए कथा न होई विश्वास वामनोवाच शुण हो बळी नृपनाथ अज्ञानी जनकर मत समुद्र आवरणे मही एते संपद जेबे पाई तेबे हे आशा न पुराई शुण नृपति मन देई शपथ द्वीपे अधिपति थिले जे अनेक नृपति बेणतनय गय आदि असंख्य तुल संपत्ति से अर्थ काम जेते कले तृष्णार अंत न पाइले पूर्वर कर्म फल लई जे दिने जे अबा मिलई तेणे संतोष चित्त जार से प्राणी त्रिजगते सार जे अर्थ कामे असंतोष हेले ताते ज होए नाश उभय लोके सुख नाही से प्राणी थिब बा काहि अर्जने असंतोष हेले अतुष्टे पड़ई पाताले एणु संपदे कार्य नाही त्रिपाद भूमि दिय तुही सुख उवाच हेमंत विप्र जहु भासी से वाक्य शुणी बळी हसी बोलोई धरी कुश पाणी तो पाद प्रमाणे धरणी देवई सत्य मो वचन भो विप्रतोष चित्ते घेन शुक्र जे बळी पासे थिला दानर निर्णय जानिला कर अंजलि व्यग्रे धरी बळी की कहे आग सरी शुक्र उवाच शुण हे विरोचन सुत तोर देखई विपरीत पात्र अपात्र तू न जानू विप्रंकु दाने परिमाणु देख ये प्रभु भगवान कपटे शरीर बामन विबुध कूल रक्षा कार्ये जन्मिले कश्यपर बीर्जे अदिति गर्भे जात होई अइले तोर मन मोही अर्थ अनर्थ तू न जानी हस्ते धइलु कुश पाणी हे विष्णु तोर जस सिरी माया बामन रूपे हरि इंद्र को देव बुद्धि बळे तू मूढ़ पशिबु पाताळे तिनि चरणे तिनि पुर संपद हरिब तोहर सर्वस्व विष्णु हस्ते देई तू मूढ़ विश्रामिबु काहि पादके अबनी पूरीब शरीर ब्रह्मांडे घोटिब द्वितीय पादे ऋषिकेश विक्रमी घेनिब आकाश तृतीय पाद काहू देबु निश्चय नरके पड़िबु धर्म अर्थ जे जस काम आबर कुटुंब पोषण एथकु रखी दान कले आनंद लभे प्राणी भले
ପୂର୍ବେ ଯେ ସିଦ୍ଧ ମୁନି ଯେତେ ସେ କହିଛନ୍ତି ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରେ ତାହା କହିବା ତୋ ଅଗ୍ରତେ ରାଜନ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ମନ ବଚନେ ସତ୍ୟ କରି ଓଙ୍କାର ବାକ୍ୟ ଯେ ଉଚ୍ଚାରି ଦେବୀ ମୁଁ ବୋଲି ସତ୍ୟ କରେ ଏ ତାହା ଜ୍ଞାନ ଥାଉ ହରେ ମିଥ୍ୟା ବୋଲିଟି ତାର ନାମ ଜାଣ ହେ ଅସୁର ଉତ୍ତମ ଏ ଦେହ ବୃକ୍ଷ ମିଥ୍ୟା ମୂଳ ସତ୍ୟ ଯେ ତାର ଫୁଲ ଫଳ ବୃକ୍ଷର ନାଶେ ନାଶ ଯାନ୍ତି ବୃକ୍ଷର ମୂଳ ଥିଲେ ଥାନ୍ତି ସଂକଳ୍ପ ସତ୍ୟ ନାଶ ଯାନ୍ତେ ଅଙ୍କୁର ନୁହଁ ବିତେ ଅକାର ଉକାର ମକାରେ ଶବ୍ଦ ଉଚ୍ଚାରି ପ୍ରଣବରେ ଯେ ତାହା ଅଜ୍ଞାନେ ହରନ୍ତି ନିଜ ଶରୀର ନ ଧରନ୍ତି ରତି ସମ୍ଭୋଗେ ନାରୀ ସଙ୍ଗେ ବିବାହେ କନ୍ୟା ବର ଯୋଗେ ବୃତ୍ତ୍ୟର୍ଥେ ପ୍ରାଣର ସଙ୍କଟେ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର କଷ୍ଟେ ମିଥ୍ୟା କହିଲେ ଯେବେ ତରେ ଏ କଥା କେ ଅବାନ କରେ ଗୁରୁ ଏ ମନ୍ତ ବାକ୍ୟ କହି ବଳିତା ବାକ୍যে ମନ ଦେଇ ସଂଶୟ ରହିଲା ତା ଚିତ୍ତେ ଗୁରୁ ବଚନେ ଧର୍ମ ମତେ ବଳିବା ମନ ବାକ୍ୟ ବନ୍ଧେ ଯେମନ୍ତେ ଏ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ସୁଜନେ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ହରିଚରିତ ଭାଗବତେ ଶ୍ରୀହରି ଚରିତ ଏ ଭାବ ଭାବିଲେ ସଂସାରୁ ତରିବ ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यं संहितायां अष्टमस्कन्धे वामन प्रादुर्भावे नाम अष्टादशोऽध्यायः।